ए ले देख ले दीदी, हमर घर रोजी बिहना के उठे, चाय ला पिए, अउ पता नहीं कहाँ गे ते या। मैं पूछथंव या, काकर बेटी अइसने बिहना ले उठ के घूमत होही? दीदी, हमर रोशनी तोहर घर हे गा या? बहिनी, हमर रोशनी बइठे का? ए टूरी कहाँ कहाँ खोजंव गा तो? रोशनी, ए रोशनी, ए रोशनी बेटी वो। का होगे माँ? कहाँ गे रेहेस ते रे? मोला कहेस माँ? हाँ। मैं तो मोर सहेली घर बइठे बर गे रेहेंव। हाँ, ते रात दिन सहेली घर बइठे जा टूरी, अउ घर के बुता परे रहे। मैं तोला पूछथंव, ए चूल्हा के राख चूल्हा म परे हे, बर्तन धोवाए मंजाए नइ हे, अंगना बहराए बटराए नइ हे, कइसे बुता काम लगा के नइ रखता? अब कहीं कहिबे ना बहिनी, तले कर मुँह घुघुआ, भात ला धर के सीधा खेत डहर जाहूँ ना। ले ठीक हे, मैं जात हूँ माँ। राम राम गा दाऊ जी। अरे जय राम, जय राम रे धानू, जय राम। जय राम, जय राम, जय राम। 15 साल होगे संगवारी हो गांव के सियानी करत। सियानी करबे खेत खार परिया परत हे, काकर बिना? एक कमइया के बिना। अउ नौकर लगबे करे, मन के आथे, मन के जाथे, कहाँ आथे, कहाँ जाथे, पता नइ रहय। अरे दरोगा, अरे ए दरोगा, अरे दरोगा घर में नइ हे ते नइ हे, कम से कम दीपक के माँ ला तो घर में रहना रिहिस। ए कहाँ गे होही? ए दीपक के माँ, ए दीपक के माँ, अरे ए दीपक के माँ। अई काय कहोगी काबर रे? घर करो ले नइ पात हस, अच्छले चिल्लावत हस, अच्छले चिल्लावत हस, जानो मानो कोई पहलोदार का थे तइसे वो। अरे ये बता कहाँ गे रहे? होई, मोला कही दीपक के बाबू। अउ कोन ला कहूँ? मोर का कहूँ, हाँ? ए सोन के पलना बना रेहेस ना, उमे बइठे बइठे झूलत रहे हों या। तैं मोला ताना मारथस का? मैं ह तोला का ताना मारहूँ? अरे गांव के सियानी करत हों, सियानी करथे ते जानथे सिर में कतना बड़े बोझ रथे। कभी गुरूर जाय ल पड़थे, कभी बालोद जाय ल पड़थे, कभी रायपुर जाय ल पड़थे। का जानबे घर के रहवइया। वाह, ए लोका बही, बस्ती मा तीन छे सियानी करत हस ओ, तीन छे, तोर कर दूसर ह नइ करत होही। कइसन घर ले आ हस, कतिक बड़े दाऊ के घर में आ हस, बात करे कुछ समझदारी हे? भाई, बात करे समझदारी तभी तो तोर खेत, खार, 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 बन्हार बुधिया ला एक आदमी संभाले वो, नी बहुत जल्दी धारे था। खेत खार, घर दुवार, नौकर चाकर, बनिहार भूतिहार ला तैं नइ चलाबे, तो का 10 जगह कवैया जवैया ओकर पीछे पड़े रहंव? ये बता दरोगा टुरा कहाँ हे? सूत के उठे सो, बिना फजले निकलस। ते ह जइसे गली गली घूमत हस, ओसने वो गली गली घूमत हे। घर में तोर ठिकाना ह नइ हे, तो तोर दरोगा के का ठिकाना रही वो? बस मैं समझ गेंव संगवारी हो, दरोगा टुरा ले काम तिहार थे। एकर बात ले दरोगा ध्यान में नइ दे, एकर वजह से ओकर गुस्सा मोर ऊपर उतारत हे। तैं तो आ ले ले दरोगा, तब मैं तोर मजा बतात हूँ। दरोगा, अरे दरोगा, दरोगा! मालिक की, की, की। अरे किक किक वाले, खुशी रह। कहाँ गे रहे, कइसे देरी करे? ये सुत भुला गे रहेंव मालिक, सुत उठ के गली डहर ले पल्ला दौड़त आत हों। अरे दरोगा, ये गली तरफ से आत रहे। हाँ। गाँव के मन मोर बारे में कुछ बोलत रहिस का रे? तोर जय जयकार करत रहे दाऊ जी। का कहत रहे दरोगा? कहत रहे, हाँ। हमर गाँव के बलराम दाऊ बहुत अच्छा आदमी हे। हाँ, अरे ओइसने मोला जानथे, हाँ। अउ ओइसने मोला मानथे रे। अउ का कहत रहे दरोगा? खाली लेकिन खवऊ नइ दे कहाय। हाँ। खवऊ देथे के होगा। हाँ, अरे नमक काकर खात हस? आयोडीन के। रोटी? गेहूं के। आथे कहाँ ले? दुकान ले। पैसा? तो। तब वही तो मोर नमक होइस रे। तो नमक खारो रथे। अरे खारो वाले। हाँ, हाँ। दीपक फोन करे। त का केहे? बाबूजी। काय जी? दीपक भैया तोला किहिस जी। हाँ, हाँ जी। हाँ, हाँ। केहे कि बाबूजी, हाँ। मैं 10 बजे के बस में घर आत हूँ। हाँ। अरे हो सकथे लइका जा सामान ज्यादा हो जाही। सामान ला धर के लाबे, साथ में साथ लइका ला धर के लाबे। अइसे? हाँ। चल गा, मैं लइका धरे आंव, चल जान दे। या, कोन सुखिया? दरोगा, कहाँ जात हस? ये छोटे दाऊ लाए बर मोटर स्टेशन। अरे छोटे दाऊ लाए जात हो? हाँ। अउ बड़े दाऊ का? वो घर में हे वो। अउ दवइन का? वो घर में हे। ओ का करत होही घर में खुसर के? बखरी में जरी उखानत हे। अभी लोग का जरूर हे दरोगा? वो टुल्लू पंप वाला हे, वो टुल्लू पंप। हाँ, सबके जरिया तो मर गे दाई। हाँ। ओकर जरिया में आय कइसे? ये दे मात्र टुल्लू के साथी हे। सुन ना, हाँ। जा न बड़े दाऊ ल कहि देबे। हाँ। सुखिया हे कहिके। हाँ। ये सुखिया आहे। त ओला कहाँ खड़े कर देत रे? बहिरी में खड़े हे। अरे त जा न ओला भीतरी में बला के ला रे। हाँ। ये सुखिया। हाँ। चल न तोला दाऊ जी भीतरी में बुलात हे। ये सुखिया आगे। अरे सुखिया आगे। हाँ दाऊ। अरे ए सुखिया। हाँ दाऊ जी। अरे आन दिन तो मस्त तोर काम के बेरा आस, आज कइसे संकेरहा पहुंच गेस वो? दाऊ जी। हाँ। मैं तुंहर घर 2 दिन कमाए रहेंव ना, ते बनी अम्मा आड़े, ओ बनी ला लेके बर आए। अरे, तोर 2 दिन के बनी नहीं देवाय सुखिया। हाँ, दाऊ जी। मोर से बड़ा धोखा होगे वो। तोर से धोखा नहीं होय दाऊ, तोर हाथे नहीं छूटे। हाथे नहीं छूटे। अरे, लेन देन में कभी सुरता भुला जाथे, बेईमान हाथ नहीं छूटे। कंतरी का तरके ता। वाह रे, ठीक हे सुखिया, ए तोर 2 दिन के बनी रख। वाह, आज तो गुरुवार हे सुखिया। वाह, आज तो वाह, बिरस्पत हे सुखिया। ए, गुरुवार अउ बिरस्पत हे। एके सुखिया, एके वो, एके। अरे बस तो। हाँ। सुखिया, आज के दिन ना तो हम कोनो ला लेन देन करन, ना आज के दिन हम कोठी डोली में चढ़न वो। मैं चढ़थों वो। अब धान निकाले बर। तो धान निकाले बर ते नहीं चढ़बे, तोर रहत ले दाऊ चढ़ही रे। ते चढ़ नहीं सकस गा, लुद ले गिर जाथस। वाह, लुद ले वाले। एक काम कर सुखिया, आज भर परोसिन मन घर से मांग के तोर गुजर बसर कर ले, काली बड़े फजर दरोगा के हाथ में तोर 2 दिन के बनी भेज दूं। फेर भरोसे ले भेज दूं दाऊ जी। देखत हस रे दरोगा। त खाक नहीं मेर देन वो, चल जावत हे। अउ तोला का कहे रहेंव? ये छोटे दाऊ लाए बर मोटर स्टेशन। अरे तो जा न, देखत होही गा। ले जात हंव दाऊ जी। ले जा। चल मोटर स्टेशन जान दे। अरे रोक, रोक, रोक। ओहो, बस में नहीं आइस, ये दे पीला वाला बस में आत होही गा। अरे रोक, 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 रोक। ओहो, बस में नहीं आइस। अरे जल्दी आबे गा दीपक। अरे सुन वो गोरी, धनिया गोरी, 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 चौकी से कोई बात नहीं। काबर, काबर, तोर बर वो मोला मया लागे। गौतनिया मोला मया लागे। सुन वो गोरी धनिया डोली, गोली बरल तोर बोली, गौकिन सिरी तुई मानसे। काबर, तोर बर, गौकिन वो मोला मया लागे। तोर बर वो मोला मया लागे। तोर बर वो मोला मया लागे। तोर बर वो मोला मया लागे। ओ, छोटू। ये दई, ये दई, ये दई। यार, कहाँ गिर गेस भाई? ये दई। पूरा कपड़ा लत्ता गंदा होगे गा। ये दई। छोटू, उठ ना भाई, उठ ना गा। त उठा ना गा। अलकरहा फाटक खोलथस यार। त ते काबर दरवाजा के आघू म आगे हो भाई? दरवाजा के आघू म आए, भसरंग ले गिर गेंव। अच्छा। ये भैया। हाँ। अब्बड़ बेर के आंव तो लेगे ला। हाँ, हाँ, हाँ। दे तोर बेग ला दे, चल घर जाबो। ये छोटू, हाँ, हाँ। ते जानत हस भैया, हाँ। आजकल के लड़का मन के कतेक सामान गा, मात्र दो जोड़ी कपड़ा अउ एक बेग ही तय। कोई बात नहीं छोटू, ये बेग ला मैं रखे हंव भाई। जरूर तोर नौकर, लेकिन बिकट कदर करथस गा। हाँ भैया। ये भैया। हाँ। बिहने का हूँ कपड़ा ल पहिने दौड़त हूँ। लेगे बर? तोला। अच्छा। चल ना भैया, ये दे कर होटल में ये मोला आलू गुंडा खवा देते। ये छोटू, हाँ। आलू गुंडा खाए में ना पेट पिराथे मोर भाई। बिकट कदर करथस मोर भाई। एक काम कर, मैं अपन बेग में ना एक दर्जन केला रखे हंव, ते घर चल, तहन केला खाबे। डर! तुंहर घर एक दिन दाई ददा मन ह परछी म बइठ के केला ल खात रहय, त मोला कथे, "अरे दउड़े, दउड़े, दउड़े।" केला दे बर होही भैया। का केला दे बर बुलाही? जा रे दरोगा, ये दे केला के छिलका लेके कोटना में डाल दे किहिस। नानचुक नहीं दिस ओ। अरे यार, त यहू बात कोई गोठियाय खरे जी? तोर दाई ददा मन निचट कांथरी हे। कोई बात नहीं छोटू, हाँ। ओ मन नहीं दिस ते नहीं दिस भाई। हाँ, हाँ। ते घर चल, त अपन हाथ से ही केला दूँ। अइसे? हाँ। ले चल त। ले चल, चल। ये भैया। हाँ छोटू। ये रुक तो दादा, रुक तो, रुक तो। का होगे जी? ये तिया, ये तिया। ये 100-50 रखे हस गा? वइसे पैसा तो मैं बहुत रखे हूँ, मगर ते का करबे? ये एकाध क्वार्टर जमा लेते हूँ, कहत रहे हूँ। दारू पीहूँ कथस जी? हाँ। त कस भैया, हाँ, हाँ। घर में जाबे त बाबूजी के सामने तोर मुँह नी बसही गा। त उहाँ जात ले लींबू नी चुहक लुहूँ गा। तब हो सकथे भाई। इज्जत कंजूस हस जी। ले चल। अरे आगी लगे बलमा गोरी, दुनियादारी छोड़ के रानी मोर संग चले। आगी लगे जग मा गोरी, जर जावे जमाना, दुनियादारी छोड़ के रानी मोर संग चले। आगी लगे जग मा गोरी, जर जावे जमाना, दुनियादारी छोड़ के रानी मोर संग चले। आगी लगे जग मा गोरी, जर जावे जमाना, दुनियादारी छोड़ के रानी मोर संग चले। अरे भले चले जाए मोर परान, वाह भैया। भले चले जाए मोर परान, काबर तोर बर गौटिन वो मोला मया लागे, तोर बर या मोला मया लागे। तोर बर वो मोला मया लागे या, तोर बर वो मोला मया लागे या। ए दाऊ जी। दरोगा। दीपक भाई आगे जी। अरे वाह। बाबूजी। खुश रह बेटा, खुश रह, खुश रह। दीपक, अरे आय म कइसे बड़ देरी लगाय बेटा? कइसे करबे बाबूजी, गाड़ी बस के कारोबार हे गा, आय में थोड़ा लेट होगे। अच्छा, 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 अच्छा। ए, दीपक के माँ। हाँ, का होगे दीपक के बाबू? अरे देख तो दीपक आगे वो। हाय, दीपक आगे। का? दीपक। माँ। ले बेटा पानी। पाँव परत हँव माँ। खुश रह गा। जा बेटा गोड़ हाथ धो ले ना। हाँ माँ। दीपक। हाँ माँ। कस बेटा, तबियत खराब हे का गा? आरुग सुखाय बरोबर दिखथस। ओहो, अरे ओतक दूर से चल के आत हे, गाड़ी मोटर के कारोबार, कपड़ा में धूल लगे, बाल में धूल लगे, एकर वजह से तो सुखाय बरोबर दिखत दीपक के माँ। नहीं दीपक के बाबू, इधर ही ना, मोर लइका हा आरुग सुखा गे वो। अच्छा। ये दाऊ जी। दरोगा। दाई कहाथे। का? दीपक भाई सुखात कहिके। हाँ रे, हाँ। त कस दाऊ जी, हाँ। ये दू बूंद पिला देतेन का? काला? ये पोलियो ड्राप। पियाथस रे, नानचिन लइका हे। कहीं जानबे? का होगे? आजकल के लइका मन ला, हाँ। पोलियो ड्राप नी पियाबे तेकर गोड़ हाथ मन हा। कइसे हो जाथे? या। अइसे हो जाथे। ए दरोगा। काय वो? लइका आगे। त ते काबर ठंड में निकलथस? ए, का समझथे वो? चल भीतरी कोती। अउ यहाँ जाड़ सीत में तनतीन तनतीन बहिरी कोती आथस। चुप रह। जसने पाय तसने गोठियात रही। एक तो ऊंच नीच के कारोबार, कोई नानचुक लइका ल कोई सर्दी बुखार धर लिही त। चल भीतरी में खुसर के दू ठोक चद्दर ल ओढ़ के चुप्पे सूत। हाँ, चल अंदर में। ये दाऊ जी। दरोगा। ये दाई कहत रहिसे। अरे, का कहत रहिसे? ये लइका आगे कहिके। हाँ रे, हाँ। त कस दाऊ जी। हाँ। नरियर ला कइसे लाहूँ सूखा? सूखा लाबे। अउ एक काम करबे, दुकान ले 2 किलो गुड़ अउ सौंठ ले आबे। अउ ये बरोबर ढूंढी बांध के सुबह शाम खवाबे। अउ छरिया जही त? अइसे मारथों ते छरिया जही। का? अरे दीपक बहुत दिन के बाद घर में आय हे। हाँ। एकर वजह से मया के मारे कहाथे कि लइका आय कहिके। मैं दाई ल बुढ़त काल में। चुप रह। अरे का खड़े खड़े देखत हस? हाँ, हाँ। घर में लइका कतिक बेर का खड़े? टंकी में पानी भर जाके नहाही वो। अइसे? आओ। ले जात हँव दाऊ जी। ये छोटू, हैं? रुक भाई, मत जा गा। नी जाँव का? मत जा भैया। ले का होइस? बाबूजी। हाँ बेटा। मैं वहाँ शहर में रहिके घर के नहवे में एकदम बोर हो गे हँव गा। तब ले तोर बोर में 5 के मोटर चल जाथे। 10 के चलही, 10 के। मतलब सक्सेसफुल हे का? घर के नहवाई म अस्कट लागे कहाथे बेईमान, 5 अउ 10 के मोटर ले चल। अस्कट आओ ता। दीपा। हाँ माँ। बेटा, अतिक धुरिहा ले थके मांदे आय हस गा, त कहाँ तेरा डबरी जात रहे बेटा? जब ते पढ़े ल गे रहिस ना, हाँ माँ। त तोर बाबूजी हा घर में नल लगवाइस गा। नल हवा तुर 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 निकलथे अउ। त काकर अइसे भोक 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 निकलथे रे? वहाँ सरपंच घर के नल हा अइसे भक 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 निकलथे। अरे दरोगा, हाँ। ओमन जो नल लगा हे ओकर लेवल नीचे हे, जल्दी पकड़ लेथे। अच्छा। हमर थोड़ा ऊपर से धीर लगा के निकलथे। तभे ले देख बाल्टी भरथे। दीपक। बाबूजी। अरे कहाँ तरिया डबरी जात रहे, घर में नहा ले गा। बाबूजी। हाँ। तालाब साइड जाहूँ ना, तो दोस्त यार से भी मुलाकात कर लूँ अउ साथे साथ नहा जाहूँ गा। ये ने तालाब जाय के विचारे छे। हाँ बाबूजी। ये एती आ दीपक। हाँ बाबूजी। अरे वो सुखिया ल जानथस बेटा? वो एहे के दाई भैया, एहे के दाई। एहे के दाई, वो एहे के दाई ते कइसे नइ जानबे? नइ जाने के बतात रहे, हाँ। बड़ा बतात हस। अच्छा, जे हमर यहाँ काम करथे ते बाबूजी? हाँ, हाँ, उही ल कहाथों। ओला तो अच्छे तरीका से जानथों गा। तो एक काम कर दीपक, हाँ। ते तालाब जात हस ना, तो जात जात उधर सुखिया के 2 दिन के बनी दे बर बाँच गे बेटा, पहुँचा देबे। ठीक है बाबूजी। उपराहा दे देबे, गरीबिन आदमी आज नहीं काली कमा के छूट लिही गा। बन जही बाबूजी। अउ जल्दी आ जाबे बेटा। जल्दी आ जाहूँ बाबूजी। एती एती मत जाबे, जल्दी आ जाबे। जल्दी आ जाहूँ भैया। आजकल के जमाना खराब हे भाई। हाँ भैया। नहीं कई ठो तोर आदत मोला ठीक नहीं लगे भाई। अरे यार। ए दीपक के बाबू, ए दीपक के बाबू, ए दीपक के बाबू। ये दाऊ जी। दरोगा? ये तोर मिसेस आवाज देत हे। अरे, कहाँ रे? पाछू म खड़े हे। अरे, काय वो? का सो दीपक के बाबू? हाँ। सुखिया के बनी ला हफ्ता के हफ्ता, महीना के महीना हिसाब करके देती आथस का वो? हाँ, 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 हाँ। खंगी बढ़ली 100-50 तो देतेच हस का? कइसे करबे, दे ल लागथे वो। महूँ हा चौली, दाली, सागली, पाली, सब चीज ला देतेच हँव का वो? दे दे कर लक्ष्मी, गरीबिन आदमी, ओकर आगे पीछे कोई नहीं हो। हाँ, समझथों, गरीबिन हे, ओकर आगू पीछू कोई नहीं कहिके, महूँ चाउर दाल ला देतेच हँव का? दे दे कर, दे दे कर, दे दे कर। तव का के पैसा? अउ का पैसा? कमाथे तब देथे, तोला फोकट में देथे। आ, फोकट वाला। देखा तो दरोगा कइसे दबाथे तेला। मैं हा जती बेर के आहूँ, तती बेर के तुँहर दोनों कोई देखतेच हों मैं हा। तेकर ले एक काम कर लो। आधा जायदाद ला सुखिया के नाम कर दे, तहूँ ला। वो ले। मोला नइ जानी कथस वो, मैं सब ला जानथों। हाँ। आज सुधर जाही, काली सुधर जाही कहिके, मैं कइसे आ जाती वो? हमर घर रात दिन सुखिया, रात दिन सुखिया या। हमर घर ए सुखिया से बढ़िया मिलथे। देखा करा, 14 किलो के, 14 किलो के चना छुड़ा सकत रहा। 3000, 4000 लुगड़ा ला, मडरा पाई के गली घूमत रथे गाँव के, का करथे इसला जाथे मोर आत्मा। ओ, ते जा पूरा गली भर ढिंढोरा पीट डर रे। आई, ते ह तो गली कथस वो, हम पूरा गाँव में चिल्लाबो। काबर नइ चिल्लाबो, हमर आत्मा कलपथे। ओ, चिल्लाबे नइ करे, तोला शरम नाम के चीज नहीं हे ना? हाँ, जब तोला शरम नहीं हे, तो हमला का के शरम वो? बड़ा विचित्र औरत हे भाई। तोर बेइज्जती कर दिस भाई। अरे ये मोला का समझथे रे? ये तोला पति देव समझथे जी। तो ये तो मोर 17 गति करत हे रे। त ते अति करत हस ना का? कहाँ बोलना हे? कइसे बोलना हे? जना समझ। जा शीतला म जाके लींबू चुचर के आ। दाई, वह देख कर रेंगत रेंगत भीतरी कोती चल दिस, त ये बिचारा पावर बतात हे। कहाँ बोलना हे? कते मेर बोलना हे? तेला समझदारी नहीं। अभी रिहिस तेला ठीक हे, तर उचित नहीं हे। अरे दरोगा, हैं? बड़े बेटा के बतौर सामने सौंहत ते खड़े हस। अच्छा। घर में नौजवान लइका हे, हैं? ओला नहीं सूझिस ते नहीं सूझिस, कइसे मैं मारों रे? तोर तो हाथे नहीं उठे। वाह। मोर बाई होतिस। का कर डरते रे गधा? तीन लौठी मारतेंव, बइठतिस ते उठतिस नहीं। त तोर तो बाईच नहीं हे रे। रतिस ताकत। या। अउ का खड़े खड़े देखत हस? हाँ। 3 दिन हो गे भैंसा कोठा म गोबरे गोबर लकड़ाए परे, तरिया ल धो के नइ ला सकत? अरे हव का? जल्दी जा। ले जात हों दाऊ जी। जा। ओ माड़ी मोर दे, कनिहा टोर दे, पड़ जाओ रे भैंसा। रोशनी। का होगे माँ? सुनत हस बेटी? हाँ माँ। ओ दाऊ जी कहे रिहिस या, हाँ। मोर 2 दिन के बनी ला दरोगा घर ले भेजहूँ कहिके। अउ आज 2 दिन कहत का 4 दिन बुलक गे रानी, त मैं कहत रहे हों कि ओ दाऊ जी घर जातेस अउ मोर 2 दिन के बनी ले आते बेटी। कस माँ? हाँ। ते दाऊ घर मोला बनी बर भेजथस माँ? त दाऊ घर मोला चिन डरही वो? हत रे भकली। सुखिया के बेटी हरों नी कबे या, वो तो जाते भार दिही बेटी। ले ठीक हे माँ, ले मैं जात हों माँ। जा। मोर पैरी बाजे छम छम, छम छम, छम छम, छम छम। मोर पैरी बाजे छम छम, मोर कंगना बोले छम छम। चमके रे मोरी बिंदिया, आव तुही गाँव ले, मोर परदेसिया, आव तुही गाँव ले, मोर परदेसिया, आव तुही गाँव ले, मोर परदेसिया, आव तुही गाँव ले, मोर परदेसिया। हो कितना प्यारा तुझे रब ने बनाया, जी कर देखता रहूं। अउ गहुरी में निंगेस रे भैंसी। ए सुखिया, कहाँ सुखिया हवस का वो? ऐ चल या, हमर घर कोन आहे ते? ऐ छोटे दाऊ तुमन, आवा छोटे दाऊ। अउ हाँ, दरोगा के हाथ ले भेजों केहे रिहिसे, अउ तुमन ले आए। हाँ सुखिया, बाबूजी बोलिस कि तालाब साइड नहाए बर जात हस ना बेटा, तो सुखिया के दो दिन के बने बच गए रहिस ना, तो मैं पहुँचाए बर आहों। छोटे दाऊ, बनी ला लाए बर तो मैं अपन बेटी ला तुहर घर भेजे हूँ। कहूँ रास्ता बाट में मुलाकात होइस का? वैसे रास्ता बाट में तो बहुत सारा लड़की देखे हूँ, मगर हो ना हो, वो पीला कलर के कपड़ा पहिने रहिस हे। ए सुखिया। हाँ। ओ पीला कलर के कपड़ा पहिने रहिस, ओ तोरे लड़की हे का? ये ऐसे का डरबे ओला? मगर बात करों त करों कैसे? अरे मुंह म गोठिया न, मुंह म रे। मगर ओ भाई। अच्छा। ला, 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 ला। आ बेटा। ला, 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 ला। अरे पड़वा। अरे ओ जाने वाली, अरे ये जाने वाली, सुन तो। का? तैं मोला केहेस? हाँ, मैं तोला केहेंव। का होगे? का, तिही सुखिया के लड़की अस का? हाँ, मैं तो ओकरे लड़की आंव। तो तोर इहाँ पैसा पहुँचाय ल गे रहेंव ना? हाँ। त तोर माँ जी बोलिस हे कि छोटे दाऊ, इही पैसा बर मैं अपन बेटी ला तुंहर इहाँ भेजे हंव। अगर रास्ता बाट में मुलाकात हो जाही ना, तोला कहि दुहूं कि माँ जी याद करे करके। त तोर माँ जी ना तोला तुरंत याद करे हे। ले ठीक हे ना, मैं जात हंव। मगर ये ले शुरू होगे मया के कहानी, दाई तोरे आँखी ले बरसे पानी। चलन दे, भैंसा ल तरिया म बूड़े रहन दे। मगर तोर नाम का हे? मोर नाम पूछे छोटे दाऊ? हाँ, मैं तोर नाम पूछे हंव। मोर नाम तो रोशनी हे, रोशनी। अरे वाह, बड़ा प्यारा नाम हे, मगर मोर नाम ना दीपक हे, दीपक। अरे दुनिया मोरो नाम के पूछइया हो गा। अरे नी पूछो तब ले मोर नाम छोटू हे रे दादा हो। रोशनी, एक बात बोलों, तैं नाराज तो नी करबे ना? बोल ना छोटे दाऊ, एमा नाराज होए वाली कोन से बात हे? रोशनी, ए तोर कोयली जैसे बोली। तोर भोंगर्रा जैसे आवाज। ए तोर हिरनी जैसे चाल। कोलिहा जैसे लुंगई। नागिन कस तोर बेनी। घोड़िया कस अठियई। कसम भगवान के रोशनी, ए दीपक के दिल ला ना दीवाना बना दे। ये टूरा सुर्रा रवाना करो यार। नहीं छोटे दाऊ, ए तुमन कैसन बात करथो छोटे दाऊ? ऐसन बात बोल के मोला शर्मिंदा झन करो छोटे दाऊ। रोशनी, एमे शर्मिंदा वाले का बात हे पगली? अरे एक बार तो दीपक के दिल ला झांक के देख रोशनी, तोर प्रति प्रकाश ही प्रकाश छा जही। पूरा बस्ती भर के लाइट ला बंद कर देव रे। अंधियार में घलो बम्बाट प्रकाश छा जही बेटा। नहीं छोटे दाऊ, ऐसा नहीं हो सके छोटे दाऊ। काबर रोशनी? काबर कि हम दोनों नदी के ओती किनारे हरन, बहथन तो साथ में, लेकिन एक कभी नहीं हो सकन छोटे दाऊ। काबर? काबर कि तैं अमीर घर के बेटा अउ मैं गरीबिन के बेटी, तोर मोर मिलन कभू नहीं हो सके छोटे दाऊ। रोशनी, एमे अमीर अउ गरीब के का बात हे पगली? सोच तो, अमीर के बेटी गरीब घर जाथे, गरीब के बेटी अमीर घर आथे। ए प्यार में ऊंच नीच, छोटे बड़े नहीं देखे जाए रोशनी। अरे हरि को भजे सो हरि का हो। प्यार और प्रेम में छोटे बड़े देखे नाही। ए बात ला तो तैं कहत हस छोटे दाऊ। दिल से रोशनी। लेकिन का ए समाज वाले मन, ए बस्ती के, तोर माँ बाप, मोर माँ, ए हमर प्यार ला स्वीकार करही छोटे दाऊ? जरूर स्वीकार करही रोशनी। जब इही प्यार के खातिर लैला मजनू, हीर रांझा, श्री फरहाद जैसे प्यार करने वाला ला लोग पत्थर मार मार के मार डरिस पगली, फिर देखना आज भी ओकर प्यार अमर हे। अरे एक बार तैं दीपक के दिल ला झांक के देख पगली कि तोर प्रति कतिक मया भरे हे। अइसन बात हे छोटे दाऊ, त तोर प्यार मोला स्वीकार हे छोटे दाऊ। हाँ, मोर घर में मोर माँ रस्ता देखत होही। ले छोटे दाऊ, मैं जात हों ना। रोशनी, तैं घर जात हस? हाँ छोटे दाऊ। अउ मोर दिल के बात सुने बगैर घर जात हस? ओहो, का होगे तोला? रोशनी, ये गोरी वो। वा रे चंदवा भैंसा तैं। ये रुनझुन पैरी तैं। ए दे तरिया म बूड़े रहिबे तैं। छतिया ला मारे मोर गोरी हो। ये रुनझुन पैरी तोर, ये खनखन चूरी तोर, छतिया ला मारे मोर छैला रे। पिरित मा बांधे रे, मया मा छांदे रे, जियरा ला मारे मोर बा। का मोहे खवाए, का जादू तैं चलाए, का मोहे खवाए, का जादू तैं चलाए, तोर मया लेही मोर जान। ये छैला रे, पिरित मा बांधे रे, मया मा छांदे रे, जियरा ला मारे मोर बान। ये गोरी हो, ये रुनझुन पैरी तोर, ये खनखन चूरी तोर, छतिया ला मारे मोर बान। मोहनी सूरतिया तोरे, मोला दीवाना बनाए वो, जेकर से ही मोर दिल मा तोर मया ह समाए वो। ये ते मोहनी सूरतिया तोरे, मोला दीवाना बनाए वो, जेकर से ही मोर दिल मा तोर मया ह समाए वो। निक लागे तोर हंसी ठिठोली, निक मया तोर मन भावे रे। रोगे मया के लगाए, मोला बही तैं बनाए। रोगे मया के लगाए, मोला बही तैं बनाए। तोर मया लेही मोर जान। ये छैला रे, पिरित मा बांधे रे, मया मा छांदे रे, जियरा ला मारे मोर बान। ये गोरी हो, ये रुनझुन पैरी तोर, ये खनखन चूरी तोर, छतिया ला मारे मोर बान। तहीं मोर आँखी के सपना, तहीं मोर धरती आकाश हो, जब ले तैं जिनगी मा बाढ़े मया मा विश्वास हो। तहीं मोर आँखी के सपना, तहीं मोर धरती आकाश हो, जब ले तैं जिनगी मा बाढ़े मया मा विश्वास हो। जियत मरत रे संगी नहीं छूटे, जब तक नहीं तन मा सांस हे। तैं बचन हरा ले, मोला किरिया तैं खवा ले। तैं बचन हरा, मोला किरिया तैं खवा ले। तोर मया लेही मोर जान। ये छैला रे, पिरित मा बांधे रे, मया मा छांदे रे, जियरा ला मारे मोर बान। ये गोरी हो, ये रुनझुन पैरी तोर, ये खनखन चूरी तोर, छतिया ला मारे मोर बान, जियरा ला मारे मोर बान, छतिया ला मारे मोर बान, जियरा ला मारे मोर बान, छतिया ला मारे मोर बान, जियरा ला मारे मोर बान, छतिया ला मारे मोर बान। छतिया ला मारे मोर बान। छोटे दाऊ, हाँ, रोशनी। समय बहुत ज्यादा होथे। मोर घर में मोर माँ रास्ता देखत होही, ले मैं जात हों ना। रोशनी, तैं घर जात हस? हाँ, छोटे छोटे दाऊ। पगली, घर जाए बर तो जात हस रोशनी, मगर कल समय अउ जगह ला ना बिल्कुल याद रखबे। समय अउ जगह ला? हाँ रोशनी, कल ठीक 11 बजे इही जगह में मैं तोर इंतजार करहूँ। आबे ना? छोटे दाऊ, तैं बुलाबे, मैं नइ आहूँ, अइसे कभू हो सकथे का? रोशनी, मन तो नइ करत पगली कि तोला घर भेजों करके। लगथे तोर चंदा जइसे चेहरा के सुरता मोला घेरी बेरी आही रे पगली। तैं सच में कहत हस छोटे दाऊ? हाँ रोशनी, तोर सुरता वो, ये दे, आही मोला रानी रे, आही मोला रानी, आही मोला रानी रे। मोर मन मा रे, तहीं बस राजा रे, तहीं बस राजा रे, तहीं बस राजा रे। मन माने नहीं बात, कइसे समझाओं समझाओं, मोर से होगे तोला मया, तब माने नहीं बात, तोर जरूर खोजे जाथों रे। अरे जान दे रे बेईमान, अरे टूरी ल का लिया वो हुंकाथे रे, चिपके ऊपर चिपकत रथे रोगही रोगहा मन हा।